अथ अर्गलास्तोत्रम्। अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुः ऋषिः अनुष्टुप्छन्दः। श्रीमहालक्ष्मीदेवता श्रीजगदम्बा प्रियते सप्तशती पाठान्तरेण जपे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकाय। मार्कण्डेय उवाच। ॐ जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणे जय सर्वगते देवी कालरात्रि नमोऽस्तुते। मधुकैटभ भवविद्राविविधात्रिवरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि महिषासुरनिर्वाण श्री भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मार्दिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि दशो देहि दिशो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि अस्तु वद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि चण्डिके सततं ये त्वां नर्चन्ति भक्तितः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विधेहि द्विषतां नाशं विधेहि बलमुच्चकैः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विधेहि देवी कल्याणं विधेहि परमां श्रियम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि सुरासुरशिरोत्मनिघृष्टचरणेऽम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि कृष्णेन सन्तु ते देवी शाश्वतभक्त्या सदाम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि इन्द्राणीपति सद्भावपूजिते परमेश्वरी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी प्रचण्डदौर्दण्ड्य दैत्यदर्पविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी भक्तजनोदातन्दोऽम्बिके। रूपं देहि जयं देहि दशो देहि दिशो जहि
पत्नी मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य मूलोद्भवाम् इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशतीसङ्ख्या वरमाप्नोति सम्पदाम् ॐ इति देव्यः अर्गलास्तोत्रं सम्पूर्णम्।